मुझी प्यारी अमड़ पेर तो जा चुमा तुझे कदे मन जे हेठां तो जन्नत मञा तुझे पेरनि जे हेठां तो जन्नत मञा मुंहिंजी जी जल अमड़ पेर तो जा चुमा तुझे कदे मन जे हेठां तो जन्नत मञा तुझे पेरनि जे हेठां तो जन्नत मञा तुझे हथड़ा खणी हर मुसीबत टरे। अल्लाह इमामुल अंबिया फरमायो पंहिंजे अबे अम्मा जो ख्याल रखो। कुरान पाक चो तो उन्हनि खे उफ भी न चो। उफ छा है? बुजुर्ग लिखियो आहे त कॾहिं कॾहिं ईअं हैरत में वेही करे कावड़ में वेही करे ईअं थधो साह खणी कंदो आहे उफ ईअं कंदो आहे माण्हू। अल्लाह ताला इन खां बि झलियो आहे औलाद खे त पंहिंजे अबे अम्मा जे आॾो ईअं बि न कजां मता तुंहिंजे वात जी गरम हवा उन्हनि जे चेहरे ते पए ख़्यालु कजां। ज़ाल जे करे अबे अम्मा खां कुझु बचाव कयो। ज़ालूं खोड़ थींदियूं अबो अम्मा न थींदियूं। अबो अम्मा अल्लाह अकबर कबीरा। अल्लाह को दुआ तो कयां अल्लाह ताला नौजवाननि खे सम्झ अता फरमाए। सच पुछो हदीस में ईंदो आहे साईं जन फरमाइनि था अबे अम्मा जी दुआ औलाद जे हक़ में अबे अम्मा जी दुआ औलाद जे हक़ में भलाई जी या तबाही जी हर हालत में क़बूल पवंदी आहे। अबे अम्मा खे पाण नसीहत कंदे फरमायो त औलाद खे पिट जी दुआ न कयो। औलाद खे छो त जेको तीर तव्हांजे ज़बान खां निकिरंदो इहो निशाने ते लॻंदो पोइ जा त उन औलाद जी दुनिया तबाह थींदी या आख़िरत तबाह थींदी। अबे अम्मा खे इहा नसीहत फरमायूं त कॾहिं बि पंहिंजे औलाद खे पिट न कयो। मूंखे वॾड़नि जा ॻाल्हियूं यादि आहिनि छो त मां बि पुराणे वक़्त जो आहियां। मूंखे यादि आहिनि असांजे घर में मुंहिंजी अमड़ साईं उहा बि कॾहिं कॾहिं कावड़ी जी पे कंहिं ॻाल्हि ते त पोइ चवंदी छल अछो मुंहुं थिए। छा चवंदी मूंखे पंहिंजे अमड़ जा लफ़्ज़ यादि छल अछो मुंहुं थिए कारो मुंहुं थई न चवंदी छल का चङाई थई ऐं हे ध्यानु करे छल का चङाई थई वरी बि लफ़्ज़ चङाई अॼु मूंखे उहे ॻाल्हियूं थियूं अचनि यादि त अमड़ छा थींदी आहे अबो छा थींदो आहे। अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला उन्हनि जूं दुआऊं मुंहिंजे हक़ में क़बूल फरमाए। मां नौजवाननि खे ॿुधाईंदो आहियां इन में फ़ख्र कोन्हे वॾाई न आहे सचो आहे। मुंहिंजी अमड़ साहिब फराश थी पई आख़िरी वञी वञी सब ते पहुती बिस्तरे दाख़िल मां कपड़ा पाए करे मुंहिंजो ॿियो ज़िंदगी 1969 खां वठी नात में हलां थो। ॿियो धंधो कोन्हे ॿी नौकरी कोन्हे ॿी ज़मींदारी कोन्हे। इहो अलाह जो फज़ुल आहे। मां कीअं थो हलां 10 पुटनि सभिनी औलादुनि वारा 8 खे शादी कराए छॾींदमि हर हिक खे घर जुदा करे ॾिनो अथमि उहे औलादुनि वारा अञा ताईं उहे पंहिंजो रुपयो बि ख़र्च न कंदा आहिनि सभु मुंहिंजे इहो रब आहे। मां पंहिंजे रब जूं इहे शयूं भई बि ॾिसां थो तॾहिं बयानु थो कयां ऐं मां उहो तव्हांखे ॿुधायां त इहे अबे अम्मा जे दुआउनि जो बि असरु आहे। मां कपिड़ा पाए अचां अमड़ खे चवंदा मां वञा थो फलाणे पासे ॾे प्रोग्राम ते पुट केॾी महिल ईंदव अम्मा मां फलाणे टाइम ते ईंदुसि हलो पुट अलाह तुंहिंजो वाही अलाह तुंहिंजो मुहाफ़िज़ बाबा अलाह जे हवाले तूं वञ भाकुर पाईंदी चुमियूं ॾींदी पोइ मां मोकिलाए करे अमड़ खां वेंदुसि निकिरी वेंदुसि पोइ उहो मूं ते असरु सॼो ॾींहुं रहंदो उन अमड़ जे दुआ वारो। कॾहिं कॾहिं अमड़ पोड़प जे करे चवे त पुट अॼु मुंहिंजी दिलि नथी चवे न वञ। अम्मा मूंखे हुन ॾाढा इलाज कया आहिनि हुन सां वाइदो बि कयो अथमि उहे वीचारा इंतज़ार में बीठा आहिनि जलसो बि रखियो अथऊं मूंखे बि ॾाढो चयो अथऊं पुट मुंहिंजी दिलि नथी चवे अम्मा तुंहिंजी मर्ज़ी हाली कोशिशि कंदुमि त मन हा करे पर ॾिठुमि त नथी हा करे त बसि पोइ उन्हनि ॾे फ़ोन करे चवंदुसि त मूंखे अमड़ इजाज़त न ॾेई तव्हां नाराज़ न थीजो मां वञी करे घर बाबा पंहिंजे कम सां इहा हालत। अमड़ आख़िरी मराइलनि में उथण वेहण जहिड़ी घटि न होश सलामत हुयो। मां वञा ज़ोरड़ा बि ॾियां ॻाल्हियूं बि कयां दीन जूं ॻाल्हियूं बि ॿुधायां अम्मा हीअं बि हदीस में हीअं बि इहे ॻाल्हियूं बि कयां अम्मा क़ुर पाक जी हीअ ॻाल्हि इहा बि ॻाल्हि कयां त पोड़प जे मरहले में आहे आख़िरी मरहलनि में आहे पोइ अमड़ वेही ॿुधे पोइ वरी मूंखे छिके कंध खां चुमियूं ॾे अम्मा जो लुआब जेको मुंहिंजे गिटनि ते लॻंदो मां थोरो परे मुंहुं करे ॿिन्ही हथनि सां पंहिंजे चेहरे ते मलींदुसि। अॼु मां ॾिसां थो त मूंखे शायदि उन्हनि जे दुआ जो रंग आहे। नौजवाननि खे पारत थो कयां त ख़ुदा इहे अलाह जा तोहफ़ा थिया इन्हनि जो क़दुरु कयो इन्हनि खे न विञायो। ज़िंदगी अलाए छा आहे
इन्हनि जो ख्याल रखो। अबे अम्मा जो ख्याल जंहिं कयो इहो अलाह वटि मक़बूल थी वियो। अलाह को दुआ आहे त अलाह ताला सभिनी खे अबे अम्मा जे एहतराम जी तौफ़ीक़ अता फरमाए। कि मुंहिंजी प्यारी अमड़ पेर तुंहिंजा चुमा, तुंहिंजे क़दमनि जे हेठां थो जन्नत मञा, तुंहिंजे पेरनि जे हेठां थो जन्नत मञा। तुंहिंजे हथड़ा खणी हर मुसीबत टरे, तुंहिंजे हथड़ा खणी हर मुसीबत टरे। तुंहिंजे जी जल दुआ सां पयो सुख पसां, तुंहिंजे जी जल दुआ सां पयो सुख पसां। मुंहिंजी प्यारी अमड़ पेर तुंहिंजा चुमा, तुंहिंजे क़दमनि जे हेठां थो जन्नत मञा, तुंहिंजे पेरनि जे हेठां थो जन्नत मञा। कुर्ब तुंहिंजा लिखी कीअं मंझी जल सघां, कुर्ब तुंहिंजा लिखी कीअं मंझी जल सघां। तुंहिंजे शफ़क़त मथां साहु सदके कयां, तुंहिंजे शफ़क़त मथां साहु सदके कयां। मुंहिंजी जी जल अमड़ पेर तुंहिंजा चुमा, तुंहिंजे क़दमनि जे हेठां थो जन्नत मञा, तुंहिंजे पेरनि जे हेठां थो जन्नत मञा। प्यार तुंहिंजे जी का इंतिहा कान या, प्यार तुंहिंजे जी का इंतिहा कान या। गिरहो अॼु बि हथनि सां खाराई अम्मा, गिरहो अॼु बि हथनि सां खाराई अम्मा। मुंहिंजी प्यारी अमड़ पेर तुंहिंजा चुमा, तुंहिंजे क़दमनि जे हेठां थो जन्नत मञा। अस्सलाम वालेकुम।